अच्छा ही जेतना बुढ़वे होले इ सब हमके लगला खाली बहसन है, करल कुछ नहीं, खाली बहसन है ज्यादा। बात तो सही है। सबसे ज्यादा तो बहसन है। हमन के समय के जो मास्टर रहला वो इतना मारत रहला, इतना पीटत रहला कि कहीं कहीं कट जाता हल, फट जाता हल। और ते और घर से केहू ओरहन भी नहीं देवे जात रहल कि काहे हमरे लइकवन के मरला। ते घर से ओरहनवा लेके काहे केहू जाई। सब जानत हल कि हमार लइकवा कितना शुद्ध बा और कितना नीक बा, कितना महान काम कइले होई। एकरे वजह से एकर दवाई भइल तो ओरहनवा लेके जा। आ दूसर बात ई है कि तुहन पाँच के समय में जवन खाद्य पदार्थ रहल उ महुआ, तीसी, उदवे के रोटी, मेड़ुआ और जौन अंट रहल उ रहल। और नो हमन के नो समय में नो इ नो। नाई बा। एसे तो हम पर शुद्ध चीज खात रहला, मजबूत देह हाथ गोड़ रहत रहल। तो मर्दों के केहू के आहस नाई लगत मास्टर साहब के। और हमन के समय में का बा, सब केमिकल युक्त पदार्थ सब खा और ते और ऊपर से मदिरा पान और ड्रिंक और दुनिया भर का जवन जवन पाउच बा 5-5 रुपया वाला। अब तक 5 रुपया में हमन के समय में सब केसर खा लेता। हम पाँच के समय में ये कुल नाई रहल। एकरे वजह से का चाहत हो मास्टर साहब के चढ़ा के कस के रद्द कई के बुक दे लइकन के हड्डी गुड्डी खटक जा। पहले के समय के मास्टर अगर मिल जा अब के समय के लइकन के तो केना जानी निबुक जी। और एक चीज और बहसन लोग, हमन के समय में इतना लम्बा बोझा सब ले आवतन, यहाँ से ले आवतन, वहां से ले आवतन, कुल बतिया मानत है। लेकिन अब के समय में लोगन बाटे मानते पहले बहुत मेहनत कइले रहला, अब वो तो मानते ओकर 1% बात कई दिखावा। एक गाय के पगहा छोड़े के पड़ जाला, तनी एक इधर उधर बढ़ा जाला, घर भर गाड़ी से पटा जाला। कितना मेहनती नो रहला। नो।